अउ ये देख रेंगत हे रे, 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 रे। नहीं दिखत का? कहाँ है? कई झन मन ना पक्का करेला बहुत पसंद करथे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर घर अभी से रात के सब्जी के लिए ना तैयारी चलत संगवारी हो। अतना जल्दी काबर तैयारी करत संगवारी हो, कहूँ जाने वाला हन कि का कारण है? तो आप मन हमर वीडियो में बने रहा संगवारी हो, आप मन ला देखात हव। तो ये देख तो संगवारी हो, अभी के ना 1:30-2 बजत संगवारी हो, अभी ये ना रात के सब्जी के लिए तैयारी चालू है। देख सकत हो करेला सब्जी काबर बनावत हस अभी, तैयारी काबर है? पाकत हे, चुनत हे। पाकत हे? त पाकत हवे त कैसे शाम के बनाते त ज्यादा पक जाते? पकती त फेंका देते हैं, खराब होवत हे, गलत हे, तेकर ला काट के रखू ना, ते कछु नहीं होवत। अच्छा। तो शाम कन बनाबो करेला अउ चना। करेला चना बनाबो कहा संगवारी हो, तो पकत करके तैयारी करत हव कहात हवय। तो देख सकत हो आप मन ला अउ एक चीज देखात हव संगवारी हो, सुबह से ना करीब 10 बजे के ना, यह 10 बजे रहिस होही ना, 10 बजे म रोटी वोटी खा के उंडे रहिस हे, ठीक है। अउ अभी तक पोछा लगाहूं कि ना संगवारी हो, बाल्टी में पानी भर के रखे हे, फिनाइल डाल के, एक पड़े छे देखा। वो सब्जी तैयारी करत, लेकिन पोछा नहीं लगे संगवारी हो। का कहिबे गा, नहीं है, निपोर के है। अउ एक झन दाऊ जी ल देखो, ये दे, ये मोबाइल में बिजी है। कैसे? ए पकला, कैसन मोबाइल चला के नंबर पाए है रे तो टेस्ट में? हैं? काय टेस्ट लिस बहू? वो का जानी हो? अरे जोजवा। कल टेस्ट ले रही संगवारी हो। देख, देख, कीरा होवत करेला में। कीरा है कहाँ थे? एक मर गे, एक ठन है ये दे। अब ये देख रेंगत हे रे, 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 रे। नहीं दिखत का? कहाँ है? ये दे, रुक जा, मैं देखावत। ओकरे सेती ना गलत कहि के मैं हा एला काट वाट के हाँ, रखूं। दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे। ते कछु नहीं हो, ऐसे में गल के फेंका जही। देखो अब संगवारी। ये दे हुमा, ये दे कीड़ा रेंगत, ये दे। ओकरे वजह से काटत हंव संगवारी हो, मैं हा करेला। काट के रखूं मस्त। कीड़ा मन पूरा रेंगत ना। तो आजकल के सब्जी वब्जी ल देख के काटे के रहो संगवारी हो, पूरा ना टमाटर में तो अक्सर ना कीड़ा मिलथे। मैं कई बार देख चुके हूँ संगवारी हो, हर सब्जी में थोड़ा से भी खराब होइस तो कीड़ा आ जाथे। ओकर नाम से एकदम भले टाइम लगे निमारत ले, देखे दी हंसी। आराम से निमारा हो। भाग गे। भाग गे ना। तो जो सब्जी पानी पाथे संगवारी हो मन, बिल्कुल कीड़ा आ जाथे। मोला लगथे भाई इसे, मोला उतना पता नहीं है। मोला लगथे जैसे पानी पइच ना कोई भी सब्जी बाजार हाट में, तो ओमा खराब हो चालू हो जाथे, कीड़ा आ जाथे अंदर में। नहीं, अंदर में खुसर के देती। अउ अपन मन के का राय हे, तेला बताओ संगवारी हो। हम तो मोर जानकारी अनुसार बतात हूँ, मोला भी उतना पता नहीं, लेकिन मोला लगथे खाबे कि नहीं खात, बताओ कि संगवारी मन पूछत। करेला सब्जी खाथस कि करेला सब्जी खाथस कि नहीं ते? काबर? नहीं खावच? काबर? एती बता ना, एती बता। तोर संगवारी मन पूछत हे ती। ये देख, देसने पकत हे। कई झन मन ना पक्का करेला ल बहुत पसंद करथे, लेकिन पक्का करेला में कीरा रहिथे। ओकरे वजह से सबेच मन नहीं रहा। सबोच ला। गल जाथे। ते एक पकलू करेला ल ज्यादा खाथे ना पकला? नहीं खावा। नहीं खावा? का सब्जी तोर फेवरेट हे बता? नहीं खाओ। तो कैसे उखरू बैठे, सीधा बैठ ना। नहीं, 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 नहीं करत हे। तो के नंबर पाए हे टेस्ट में? 2 नंबर। ए गधा, 2 नंबर। के नंबर? बस। अब के ठा रोटी खा देथस? के ठा रोटी खा देथस? देखो संगवारी हो, कैसे बता, नंबर पाए बर 2 नंबर और रोटी खाए बर चार ठन। गल गे हे। ये गल गे हे पूरा सब्जी। ओकरे सेती काटे हंव गा सेखिया। वाह। ए दे, ए दे, पानी छूटत हे। पानी छूटत हे? ए दे, पानी नहीं छूटत, ए दे, किचकिचावत हे। ए दे। सही में, सही में। ए दे। एला काट पीट के रखो और शाम को बनाओ। तो अभी खराब नहीं होय, अब काटे हस? अब नहीं होय खराब। बढ़िया हे तो। तो आज सुबह मैं ब्लॉगिंग नहीं करे रहेंव संगवारी हो, आज डाले नहीं वीडियो, काबर कि मैं थोड़ा दूसरा काम में व्यस्त हो गए रहेंव, ओकर नाम से ना मैं हा वीडियो वगैरह नहीं बना रहेंव संगवारी हो, तो समय में नहीं डाल पाए। सुपली ना तो पकड़ू, एला उठाना देला। झाड़ू और सुपली ना बेटा, एला उठा। ए मला रख दे। देखो संगवारी, मोर बिगर तो काहीच नहीं होवय। तो कैसे होथे? ए, ए। कैसे पोछा लगाथस गा तें? कैसे लगाथस? हाँ? अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। आप मन देखथव बस संगवारी हो, लेकिन हमर चैनल ला आप मन सब्सक्राइब नहीं करा, तो सब्सक्राइब भी कर ले करा संगवारी हो, लाइक भी करे करा, सपोर्ट करो संगवारी हो। हमन ला अलवा झलवा बनाए ला आथे संगवारी हो, उतना तो बड़े यूट्यूबर मन बनाथे, उसने तो हमन नहीं बना पावन, काबर हमन ला उतना आवे नहीं संगवारी हो, का बोलबो, का गोठियाबो, बतराबो, ऐसे करके। टाइम पास बनाथन गा हमन ह। तो चलो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।